या बांध के ना ऊपर गेर के जांदा रहा। 70 बर कह राखी सै, इन्हें संभाल के धर दिया कर। क्या नै, क्याहें कै हाथ लगा के राजी कोनी लुगाई। बस उसने तो चौधर चौधर चाहिए 24 घंटे। अर नू कही थी, ईंट एक पास ठा दिए अर यो पाणी की भरवा दिए छात। अगर पाणी भरया जागा ना, तो लेंटर तरेड़ कोनी खावैगा, पर क्या नै। अरे ओ लीलाड़ा, तेरे मुंह पर लागेंगे, इबके खेत में बड़ गया ना, तो पायां काट दूंगा तेरे नै। नमस्कार सरपंच साहब। अरे नमस्कार। वो किसे छो में हो? अरे छो में के, यो कोनी के टिंगर है। कौन सा? अरे लीलाड़ा। अच्छा, अच्छा, अच्छा। मेरा सुसरा खेत में जा रो, म्हारा डोला है ना, जिद की जिद काट करे यार। जावां उड़ै कोई हाथ दी पांच साल की पड़ जावां। जिद कहूँ इसने। तो मैं तो गाल में लिकड़ू था, मकान देखो तो सरपंच साहब ने मकान बना, कितना रुपया लगा दिया? हाँ, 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 हाँ। 10 एक लाख तो लाग लिया, और कम तै कम 15-16 लाख और लाग जाएगा इसके ऊपर। अच्छा, अच्छा। और तन्नै बेरा है ना, लुगाई नै ब्याहण जावै ना, हाँ। जी देख कितनी टूम चढ़ाणी पड़ै, कितना श्रृंगार करना पड़ै, इसी तरह मकान का काम सै। इस पर सारा न्यू मरंडी का माल लगवा के और बढ़िया टाइल लगवा के, हाँ। एक नंबर की कोठी बना दूं। न्यू समझ ले, कम से कम गाम में अपनी अपनी कोठी दिखनी चाहिए। हाँ भई, सरपंच की कोठी सै। रुपये कितने ले आए इतने सरपंच साहब? इब तन्नै के बताऊं यार, तन्नै बता दूंगा ना, तो तै मेरे गाम में डुंडी पीट देगा, क्योंकि आजकल विश्वास किसी पर है कोनी। हाथ ना हाथ खा जे गट्टे के देसी के। अरे इन चीजां तै मैं बहुत बच के रहा करूं, पर एक टाइम इसा आया करदा, रुपया आगे भाज्या करदा और मैं गेले गेले दौड़्या करदा। आज इसा टाइम आ रहा है, मैं आगे भाजूं और रुपया मेरे गेले भाज रहा है। आज रुपया पीछे के कमावां, और गाम में नू कुहानी सै कि भई राजेश सरपंच बड़ा बढ़िया आदमी कोई कोनी। सरपंच साहब, आप तो गाम के राजा हो, और ये जो लो लो के गाम है ना, इन पे जितने सरपंच हैं, सारे पे इंक्वायरी बैठ रही है। आप भी कोनी डरदे इन चीजां तै। अच्छा। और इब न्यू बता दे, तेरा काम धंधा किसा चले? बस बढ़िया चले सरपंच साहब। अच्छा। ये मन्नै काम है सरपंच साहब, मैं जाऊँ, ठीक सै? ठीक। राम राम। राम राम भाई। ये काम करिए तू, अच्छा के? सरपंच मासूक तू सै। शर्म ए कोनी आंदी तेरे तो, बेशरम हो रहा जम्मा ए। देख लिया ढंग मन्नै तेरा, मेरा हथकड़ी घलवावैगा तू। सरपंचनी माँ सूं, तू कोनी। के बात है? जम्मा ए शर्म तार के धर दी के तन्नै? इन बर्तनां पै गुस्सा तारण लाग रही है, ये फूट गए तो मेरे पै ठाण लगी। एक बात बताऊं तेरे आगे, सरपंच भी बन रही है ना, मेरी वजह तै बन रही है, और मैं नीचा हूँ, मैं करूंगा बात तेरे गेल। हाँ, ये बता, के बिजली पड़गी तेरे ऊपर? के बिजली? यो ढूंढ बनाना लग रहा कि मैं थोड़े घणे रुपये गाम में भी खर्च दे। गाम में खर्च राखे रे? के खर्च राखे सै? गाल सब न्यूए पड़ी सै, सड़न लाग रही। धर्मशाला सब फुट्टी पड़ी सै। अरे तो मैं जाके साफ करूंगा के? धर्मशाला मैं बनाऊंगा के? यार बणेवन पहली अपना तो बना ले, पाछे गाम की सोचिए। नू कहा करें, पहले आपकी डाढी की आग बुझाया करें। तो सारे रुपये इसमें लगा देगा, फिर तो सरपंच न्यूए बनया था, हैं? न्यूए बनाई थी तन्नै मैं। एक बात बताऊं, मैं जो करण लाग रहा हूँ, मन्नै मेरे हिसाब से कर लेने दे। ज्यादा बीच में टांग अड़ाओगी ना, तो अच्छी बात नहीं रहेगी। सरपंची है ना या, 5 साल खातर है, बाकी उम्र है ना, तन्नै मेरे ही गेल बितानी है। तेरे गेली बितानी सै, वा तो मन्नै देख ली। फिर दुनिया जाकर ना कंप्लेंट करेगी, जिद कड़े डुबका मरेगा। वो मेरा काम सै, तेरा काम थोड़ी है, मन्नै सुलटना हो। तो अपने कागजां पर साइन साइन करया कर, अगला काम मैं सुलटूंगा, ठीक सै ना? तै ना लासी में हाथ ना घिचोले, मक्खन मक्खन खा। और चीजां बारे ना सोचे, वो काम मेरा है, यो दूध कड़ता है। अरे ओ बणेवण, तू क्यों पागल हो रही सै? सरपंची तो 5 साल रहनी है, पाछे मेरे साथ उम्र बितानी है, और जो काम मैं करण लाग रहा हूँ ना, वो सही करण लाग रहा हूँ। बस उसी चीज ने याद रखा कर, और किमे नहीं। चुप करो आप लोग, पढ़ने भी नहीं देते मुझे। हर समय यही है आप लोगों का। जा पढ़ ले तू तो, अंग्रेज की माँ, सब किमे हिंदी में। म्हारली भाषा तो गई चूल्हा में, हिंदी ने ये छाटण लगी या देश विदेश। बोल गई होगी तेरे स्यामी, हैं? यो म्हारा संस्कार है। अगर तू संस्कार दे ना छोरी ने, तो सांस कोनी पाट सके। और मैं थोड़ा ख्याल रखूं इस चीज का। मेरा पंडा छोड़ दे जा, किमे नहीं कहंदी मैं। सल्फास की गोली दे दे, सदा खातर पंडा छूट जाएगा। मेरी सासू की लिए है, इस पर सारी उम्र सरपंच बनी रही है तै। आराम ने पंडा छोड़ दे। एक बात बताऊं, जो माला घली थी ना मेरे नाम की तरह, वरमाला, वो मेरे कहने ते उतरेगी, तन्नै कोनी उतरण दूं। बस, और जो काम होने लग रहा है ना, गाम में के कराऊं, के नहीं कराऊं, उसमें तन्नै दखलअंदाजी करी ना, ये तो बात सै अपनी बहस बहस पे, और फिर बात आ जाएगी झोटे पे। अरे जब चलेगा ना, यो न्यू कोनी देखे कि स्यामी मेरी लुगाई खड़ी है। इस इसनै न्यू कोनी बेरा, यो पीछे कदम पै कूदण लाग रह्या है। कोई ना कोई इसकी नाड़ तोड़ण आळा भी आवैगा, कोई ना कोई। राम राम सच्ची साहब। नमस्कार। आ गए? क्या हाल है? बढ़िया जी। आप कौन? मैं आपका साहब। अच्छा। हाँ। और लो। चलो। चलो। सरपंच साहब कहाँ पे हैं? और सरपंच साहब आ गए। अच्छा, हाँ। आ गए? हाँ, सरपंच साहब। चलो, आप सामान रखिए, ये भी पकड़िए। लो, बैग दे दो मेरे को। ओहो। थक गए। बहुत गर्मी है। गर्मी बहुत ज्यादा। सरपंच साहब से मिल लेता हूँ। मिल लो। जब तक इधर सामान मेरे भाई। खा ले, इब तन्नै तरोताजा होणा है। तैं तैयार हो जाएगी ना, तो मेरे न्यू है, 1.5-2 लाख की और बिक जाएगी। सारा सौदा सारा लाग जाएगा अपना। राम राम सरपंच साहब। एक मिनट, हाथ धो लो सच्ची साहब, हाथ धो लो। चूड़ी लाग रही है इनके, आपके हाथ तो ना 24 घंटे एसी में रहो हैं, हैं? अच्छा। और तो ठीक ठाक हो? एकदम बढ़िया। चलो। आपने देख के और भी ठीक हो। आपके गांव में पोस्टिंग आ गई? मौजें हो गई, निहाल हो गया बस। अच्छा। हाँ, न्यू है, गंगा नहाए हो गई। चलो, क्योंकि मेरी तैयारी भी चल रही है आईएएस की। अच्छा। साथ के साथ तैयारी भी करता रहूंगा। और आपका ठीक गांव है, शरीफ सा गांव लग रहा है, तो मैं सोच रहा हूँ कि ठीक है, सचिव वाला काम भी चलता रहेगा। अपने गांव में आपने शिकायत का मौका ही नहीं मिले। इतना बढ़िया गांव सै, और जरा भी कह देंगे ना, उड़े सारे तैयार। चलो सरपंच साहब। और मन्ने तो इतना फायदा हो गया, आप आ गए ना, तो समझ ले, मेरा नाम का तो ना, मेरे घर ही कृष्ण भगवान चाहिए। सरपंच साहब, आप बड़े हो, ऐसे नहीं। आ जाओ। हाँ, चलो। आ जा मेंबर साहब। अरे वो अपना ग्राम सचिव आणा था, लिया के? आ जा मेंबर साहब, और कैसे हो? ठीक है। बढ़िया। हाँ। आ जा, आ लिया अपना। आ लिया। हाँ। चलो। चश्मा तो मेरा सूट हो गया आपका। फिर आप रख लो और लिया वहीं। आपका अर मेरा किसने बांट्या है ना? तो फिर मिलजुल के काम करना है। हाँ, बस मिलजुल के यही चीज चाहिए अभी। वैसे अपनी पंचायत में कौन कौन है? पंचायत में जमीन में सारे अपने हैं। अपनी? राम राम सरपंच साहब। अरे राम राम, राम राम। यो है अपने मेंबर साहब। अरे मेंबर साहब, क्या हाल है? केशव महाराज। ठीक है, केशव महाराज जी। और ये अपना सचिव साहब है। सरपंच साहब, फोन पड़ गया खेत में। तेरी यार आदत कदे कोन जा। चल, तू आगे लेना पड़ेगा। चल, आ जा। चलो भाई। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। यार, केशव, तेरा भी है ना, समझ में नहीं आओ कदे। मेरा ना सरपंच साहब, कुकर लिकड़या है। अब क्या बताएं? अड़े पाओगा यो, जिसकी रोज का काम है। अब न्यू बता देते, बरसम की सारी की तिसी होगी मेरी की तो। कमाल। के यार, केशव तू है ना, एक ही तरफ फोन कोनी संभाले यार। सरपंच साहब, बेरा ए कोनी, कुकर लिकड़ के पड़या है। अच्छा। हाँ। अरे तू यार, एक बार की बात हो ना तो ठीक सै, भगवान तेरा भला करे, फोन अच्छा है तेरा, जो तने पा जाए है। हाँ, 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 हाँ। यो ले। अरे महाराज। यो पा गया मेंबर साहब। हे भगवान। साहब, आ जाओ। फोन आ रहा था के? ना। अच्छा, कोई जरूरी फोन हो तो कर लो बात है। नहीं, नहीं, चलो कोई बात नहीं। बाद में कर लूंगा सर। अच्छा, मैंने को था। आज पार्टी सार्टी कर ले फिर के मैं? वैसे मैं पींदा खांदा तो हूँ नहीं। नहीं, पियो भी ना, खाइयो भी ना। वो के कहा करा अंग्रेजी में, उसने साथ बैठने इनके घर कंपनी, वह तो देश को हो। हाँ। चलो फिर बियर मंगा लो। अच्छा, बियर ले लो। एक आध ले लेते हैं कभी। एक पेटी मंगा ले। देख लियो आप। एक पेटी मंगा ले। मैं तो ज्यादा से ज्यादा एक पी पाऊंगा। वो तो कोई बात को नहीं है। ऐसे है ना, एक बार पीण लग गए ना, बेरा ए कोनी पटे। अरे बियर का के पीणा, पाणी बरगी हो। सरपंच साहब, एक के पी जागी मेरे पर, बाकी थम देख लियो, पुराने खिलाड़ी हो। हाँ, तो करण दे सरपंच साहब ने खर्चा, के रोज रोज आवा सरपंच तो रे। या बात भी सही है, मेंबर साहब। अच्छा। मेरे पे ना कदे भी कोई काम संपूर्ण होया है? के हो गया सरपंच साहब? अरे के हो गया, एक तो ताली खोया तू, दूसरा कदे भी कोई चीज साबत लेके नहीं आया। हैं? रोज की तेरे फोन खुए रहा मैं। अरे क्यों डूबण की पकड़ राखी माणस तन्नै? भगवान कसम तै मेंबर तो जरूर बना दिया, पर मेंबर के लिए मेरी बेइज्जती होण लाग रही। बरसम काटण गया था मैं, अर ठोणिया कोन था कोई। कै तो चाबी ओड़ै पड़ी है, कै फेर गंडासा कै रोटी गेरी थी ओड़ै पाओगी। तेरे पे कोई काम संपूर्ण नहीं हुआ। तन्नै हमेशा ना हर एक काम में नुक्स लिकड़े बिना तन्नै मजा आओ कोनी। अर तू दो चार मेरे कन तै सुण ले ना, इतने तेरे रोटी हजम हो। सरपंच साहब, आप भी मन्नै कही जाओ हो। अरे, और तेरे फूफा नै कहूँ, रहो तो तैं मेरे धोरै, गलती करे तू। यो देख ले, सुधा आ बैठा, जमा जिक्र भी करता, उसका नाम भी आंदा तो किते। फिर यो किते गया तो कोनी। अरे, मैं साहब बैठा रहा, खड़ा बाहर ना एक पासै, के करां इबे, के इलाज करां? सुण ले रे केसू। हाँ। ये ताला तोड़ो, अर जा नया ताला ल्या, अर ना चाबी टोह के ल्या। रोज की रोज है ना, 150 रुपये कोन लगाए जा मेरे पे। चाबी टोह के ल्याऊँ मैं। तैं टोह ल्याया, तैं टोह के ल्याओ ना, टोहण जोगा हो। म्हारी नौबत कोनी आवे इसी। अरे तेरा फोन खो जाओ तो हम टोहण जावां। सरपंच साहब। हाँ। ताला तूला रहण दो तोड़ना, सरकारी अपन जमा भी करने हो। एक बात बताऊं? एक काम कर लो। ओ भाई, मेंबर साहब। हाँ, बोल भाई। जाके कोई आड़ा मुंडा आला में चाबी बना लिया होगा। हाँ। और ना सहायक ने भेज दो। जाओ, एक जना ले आओ भाई। साइकिल की मन्नै दो जी चाबी। चला लेगा ना? चलानी आवा बाइक? चलानी आवा है। पक्का है? पक्का। चल, खड़े हो। ले। तैं है ना, निरा नाज पीड़न की मशीन सै। सांझ नै तन्नै पीण का मतलब, अर दिन में खाण का मतलब। हाँ यार, पी यार, उल्टा है, सो गया, पड़ गया। सरपंच साहब, गोज में घाल ली थी मैंने चाबी। ओहो, यारी। बस। यारी गोज में। कर दिया नास, हैं? 150 रुपया तेल फूक के आओगा। अबे, एक बात बताओ, ऐसे तो मेंबर रखे हुए हो आप। और कोई बात कोनी, बस। नहीं, खोल दूं मैं। मैं फोन करता हूँ उसको। किसको? वो चाबी वाले को लेने के लिए गया है। हाँ, कर दो, कर दो, फोन करो। खोल रहा ताला। साइड दे सी के। अब बेशरम आदमी, इसकी वजह से सारे काम में होण लाग रही है। सही तो पटावा थे हो। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ये जन करवा रहा है सारा। राम राम अंकल जी। राम राम भाई, राम। सरपंच का घर कहाँ पे है? ये गली में मुड़ोगे ना, और नया घर बनने लग गया सरपंच का। इस साइड मुड़ना है? हाँ। ठीक अंकल, धन्यवाद। नमस्कार जी, ये सरपंच का ही घर है ना? हाँ जी, ये सरपंच का घर। चलो, धन्यवाद। कोई है क्या, देखता हूँ यार। सरपंच जी। हाँ जी, मम्मी पापा तो बाजार गए हैं। वैसे आप कौन? हाँ जी, मैं ग्राम सचिव हूँ। ऊपर आ जाइए। हाँ जी, हाँ जी, कैसे हो आप? बढ़िया, आप बैठिए, मैं कुर्सी लेके आती हूँ। ठीक है। Thank you, बैठिए आप भी। क्या लगते हो आप सरपंच साहब के? मैं उनकी बेटी हूँ। अच्छा जी, बेटे हो आप? जी। क्या नाम है आपका? मेरा नाम शीतल। शीतल है? जी। स्टडी करते हो? हाँ जी। क्या कर रहे हो? मैं बीए। वैसे मैं आपके गांव का ग्राम सचिव हूँ। अच्छा। न्यू ज्वाइनिंग है और मैं भी आईएएस ऑफिसर की तैयारी कर रहा हूँ। चलो ठीक है जी, फिर मैं चलता हूँ। सरपंच साहब आए तो बता देना, सचिव साहब आए थे। ठीक है? ठीक। और धन्यवाद, आपने चाय पानी के लिए पूछा। शुक्रिया। चलो, thank you. अरे सरपंच साहब आ गए। राम राम। मैं घर आया था। अच्छा, के बात, मन्ने बुला लेते, मैं पहुंच जाता आपने। अरे वो डीसी ऑफिस से चिट्ठी आई थी, उसका रिप्लाई देना है कल तक। अच्छा। जो ये प्रधानमंत्री योजना आवास के लिए जो हम गरीबों को घर देते हैं ना, तो ये बताना था कि अपने यहाँ गांव में से किस पाने से किस को देना है, अलॉट करना है। के साहब, क्यां के चक्कर में पड़ गए आप? गोली मारने सुद्धा है, ये तड़कन देखांगे। चलो। ये बताओ, रात का क्या प्रोग्राम है? रात का फिर आपको अभी तक याद है? अच्छी बात करो, हम मैं तो नहीं सोचा, भूल गए होगे। कमाल कर दिया आपने, मैं भूलूंगा इन चीजें? फिर बताओ क्या करना है? आप बताओ, आप आदेश करो, हम तो हुक्म के ताबेदार। सरपंच साहब, ऐसे मत करो। देखते हैं फिर शाम को। नहीं, शाम ने देखना कोनी, बताओगे तो ये काम करूंगा मैं आगे, बताओ। चलो फिर 8 बजे आ जाना, फिर अपने पूरी मंडली को ले आओ ना साथ में। सारे हो पूछे, क्यों चिंता करने लगे? अपने मेंबर साहब को ले आओ, सहायक जी को भी फोन कर दूंगा। आप सहायक कन फोन कर दियो। ठीक है। मैं, मेरे ये पांच सात मेंबर हैं, इन्हें ले आऊंगा, मैं दे दूंगा। देख लो, कुछ भी दो, लेकिन जो सभ्य हो उसी को लेके आइयो। आपने कोई दिक्कत कोनी। ठीक है। आप ही तो बैठ जाओ फार्म में चल के। ठीक, बाग का मैं बैठाऊंगा आपने। अच्छा। काचे काचे अमरूद तोड़ के खुआऊंगा। वैसे घर अच्छा बनाया आपने। हाँ, बस आशीर्वाद ही था। अरे सरपंच साहब, ऐसे मत करो, आप हमारे से बड़े हो, आशीर्वाद आपका है, अच्छा घर बनाया है। बस इब तो या ही ख्वाहिश है, ये ऊपरली मंजिल और तैयार होके हाँ, हो जाएगी। इसमें टाइल टुकड़ी लाग के संगमरमर लाग जाए ना, कोई भी आदमी आओ तो उसका चेहरा दिखे फर्श में। दिखेगा, दिखेगा, सब कुछ होगा, टाइम तो है। यो काम जिद्दे हो सके है, अगर आप थोड़ा बहुत मेरे सिर पर हाथ रखोगे। मैं तो हमेशा आपके साथ हूँ, टेंशन मत लो। बस तो आप खुश, मैं खुश। लेकिन आज मैंने एक गांव में कुछ अचानक से कुछ ऐसी चीजें देखी जो मेरे को देख के थोड़ा अच्छा नहीं लगा। मतलब कौन सी चीज देख ली जी? देखो, मेरे को घर का तो पता नहीं था। हाँ। मैं पीछे से गली में से आ रहा था। हाँ, हाँ। तो एक दुकान पे एक बुजुर्ग और एक छोटा सा बच्चा हाँ। तेल लेने के लिए आए थे। अच्छा। तो दुकानदार ने कुछ ऐसा जवाब दिया, कुछ तो समझ में आया, कुछ नहीं आया मेरे को। दुकानदार बोल रहा था कि भाई, के करोगे तेल का? कि भाई, यहाँ तो गांव में साहूकार भी तेल का छौंक नहीं लगाते, पानी से लगा लो, ये क्या बात? ओहो सचिव साहब, कमाल कर दिया। जिस दुकान आला गए थे ना आप, एक नंबर का हरामी और माखी चूस सै, चाह में माखी पड़ गई ने, उसने मर्रा बैरी नू चूस के फिर फेंकेगा। इतना हरामखोर सै। और उसके है ना, लाई आग लागे है। छोरी आवेंगी बारणा आगे, उनने कदे तिल देण जोगा कोनी, और कदे दुकान पे ले जाके तिल दुआ दी। और बड़ी बात बताए जो उसकी, छोरे का गेल ने दिसोटण करया उसने। अच्छा। दिसोटण में आपके, आप ही तो पूरी रिश्तेदारी जोड़ दिया करा। बिल्कुल। हैं, गांव गुआंढ का नोता दे दिया करा। बिल्कुल देना पड़ेगा। अगले नु बोल्या, अपनी घर में साढ़े चार आदमी सां। और यो जो साढ़ा ही बोली ना, वो छोरा उसने गिण के, एक तो आप, एक आपकी लुगाई, एक उस छोरा, और एक छोरे की बहू, और एक वो छोरा होया उसकी। बस। बोले, अपन 5 रुपया के लाडू ले आवांगे, आधा आधा फोड़ के खा लेंगे। बोले, हो गया अपना दिसोटण। मैं तो फिर उसको, बुजुर्ग को तेल दिलवा के अपने पास से पैसे देके, मैं, हाँ भाई, इसको तेल दो। ओहो, इसे आपने मेरा कितने के मिलेंगे आड़े? घणे मिलेंगे, नू है ना, दातार पाकोगे ना, तो आपणी तनख्वाह आड़े बट जाएगी। कोई बात नहीं, मैं इतना तनख्वाह का लोभ लालच नहीं करता। मेरे को तो आईएएस की तैयारी करनी है, मैं तो अपना टाइम पास कर रहा हूँ आप लोगों के। आईएएस भी बनोगे, सारे काम होंगे। आईएएस बने पाछे मेरे काम आना आपने। आप बड़े हो मेरे से, क्यों नहीं आऊंगा? एक बात कहूँ ताती, आज का प्रोग्राम बता दो, क्या करूँ? आ जाओ फिर 8 बजे। नहीं, बताओ मने। आ जाओ बाबा, बोल तो दिया, 8 बजे आओ। अच्छा। मिलते हैं बैठ के, अच्छा, बात करेंगे। ब्रांडेड माल लियो। बियर ले आओ, मैं तो बियर ही पीता हूँ। ये बियर साहब, बियर तो किमे होता कोनी। साहब देखो, मैंने आज तक दारू को हाथ ही नहीं लगाया, सिर्फ मैं बियर पिया करूँ। एक बार हाथ लगा के देखो, फिर जिंदगी भर। अगली बार देखेंगे, लेकिन आज बियर पार्टी करते हैं। ठीक सै साहब। चलो ठीक है सरपंच साहब। फिर वो, के बोल्या करूँ मैं? वाह, रो के नहीं वो। टूबर्ग ले आओ, थंडरबोल्ट ले आओ, बडवाइजर ले आओ, जो मिले वो ले आओ। एलिफेंट ले आऊंगा मैं। ले आओ एलिफेंट, एलिफेंट नहीं, या तो टूबर्ग या बडवाइजर। अच्छा, ये ठीक है? ये ठीक है। वो थोड़ी महंगी आओगी। अरे छोड़ दो महंगी, सस्ती, टेस्ट अच्छा होता है इनका। अच्छा। या कार्ल्सबर्ग। आज फिर चाय पानी की, मैं नाश्ता पानी नहीं, मैं गया था वहाँ, गुड़िया थी आपकी, बिटिया थी। अच्छा, अच्छा। हाँ, वो भी, उन्होंने भी पूछा चाय पानी के लिए। अच्छा नेचर है। वैसे आप पहली बार आए मेरे अरे सर, कोई बात नहीं। फिर कभी आएंगे ना, अब तो आना जाना लगा ही रहेगा, क्यों टेंशन ले रहे हो? हाँ, घर है आपका, आओ जाओ, कोई बात नहीं। वो बिटिया ने भी पूछा फिर, लेकिन अच्छा कोनी लगा, आप जाओगे तो। शाम को मिलेंगे ना, फिर टाइम हो जाएगा। चलो ठीक है फिर। चलो ठीक है, अच्छा, मिलते हैं आराम से। हाँ। हाँ। बेटा, ये बतन उड़दी उड़दी देखी है, फंसदी कोनी देखी है। राजेश कह दे इसने, अरे इसके जाल में जो फंस गया, लिकड़ना मौका है। तो सरपंच साहब, पहले ये बताओ मुझे, पार्टी तो बाद में शुरू करांगे, जो अपने प्रधानमंत्री आवास योजना के जो योजना रखी है, वो दो प्लाट अपने सुबह तक अलॉट करने हैं। गरीब, मेरे को लिस्ट भेजनी है उनको, कोई ऐसी मेरे को गरीब वो बताओ कौन सा है। देखो, ज्यादा भड़क लेने की जरूरत कोनी। मेरे कन आदमी सै, उनका नाम अपने आप बता दूंगा। आपने ये को गरीब सै कौन सा है, ये है ना, किसे कन चले जाइए। आदमी ने रास्ते काढ रखे हैं अपने मकान बनवाने के। पांच पांच बार लोन पास हो लिए, फिर भी न्यू उम्मीद करें छठा म्हारा फिर हो जावे। भ्रूण बनाओ कोनी। और सरकारी महकमा ने आपने बेरा देख कोना। आओ। इब गेलड़ी योजना में छतरपाल था सरपंच, ये मेरा कितने ग्रांट खा गया वो। सरपंच साहब, वो बात ठीक है, लेकिन आपां ने जो काम करना है ना, साफ सुथरा काम करना है। खाओ पीओ अलग बात है, लेकिन अपने डॉक्यूमेंटेशन तो पूरा होना चाहिए ना। और फिर भी जिनने जरूरत है, अगर आप उनकी मदद कर द्या, हाँ, के नुकसान है? वो एक बुढ़िया आई थी आज सुबह ऑफिस में। आप कन आई थी? हाँ, वो बूढ़ी डंडासा लेके, "बेटा, हमारे घर में खाने के लिए नहीं है कुछ भी, और मेरे बच्चों ने मेरे को अलग कर दिया।" तो इब एक बात बताओ, आप भी साहब किसी बात करण लाग रहे हो। इब उसने मैं कड़ै घर दे दूं? इब उसने तो के तो अनाथ आश्रम में छोड़ा, इब अपने तो वृद्धाश्रम बनवा दोगे ना, तो उसमें बैठा लेंगे उसने। थोड़ा एक काम करो, मेरी बात सुनो आप। वृद्धाश्रम का लोन पास करवाओ, ठीक है? वृद्धाश्रम बनवा देंगे अपनी जो बजट से ना, वो बनवा के मैं आपने दे दूंगा, इतना बजट लागेगा, करवा के कोड़ दें, उसका काम करवा दो। जितने भी गांव के बूढ़े और गांव को हंडा के अड़ोस पड़ोस के होंगे ना, उनने भी लेके बैठा दूंगा, मैं थोड़ी सी सेवा पानी कर दूंगा। ये तो धर्म का काम से। चलो, मैं मेल डाल देता हूँ सुबह। अरे खड़े हो ले पुनीत, लिया साइड दीजिए के माल। हाँ। तो अच्छा, लेके ही भी आ गए? पहला ही तैयारी कर रखी थी, मैंने इसकी जिम्मेवारी लगा दी थी। अच्छा। हाँ, ठेका वाले अपने, मेरे अपने बालक से, जो भी कह दिया, हाँ, अपनी मान ले, अपनी नाटते नहीं। कासू भाई, फिर आज आप क्या लोगे? मैं तो भाई, या तो पिया ही नहीं कदा, मंगा ली भाई। मैं तो माल्टा पिया रूं अपना देसी। एक बात बताऊं, तेरे पहनावे ने देखी ना, कोई न्यू कोनी कह सकता कि तो देसी मुंह मारे है। अंग्रेजी पीणिया बताऊंगे, तेरी खातिर भीतर पेटी में धरी है, बाकायदगी पी ली ठीक से। ये तो साहब का एंजॉयमेंट करवाया दिया। कौन करवा इसका? साहब का करवा। न्यू है, जब तक आप दाना नहीं गेरांगे ना, हाँ, ना मुर्गी अपना फंसे कोनी। या तो है ही। आदत गेरनी है अपन तो, क्योंकि अपन तो अपने काम कर रहे हैं। कर रहे हैं सरपंच साहब। है ना? और जो साहब है, क्या तो ढीले बैठ गए? अच्छा। खोल के दे सरपंच ने। खोल के। लो, जमा चिल्ड। बर्फ सिस्टम है जमा। और लो, हाँ, ठंडी तो अच्छी है भाई। चखना। लो, सरपंच साहब। हाँ, एक मिनट। लो, सरपंच साहब। हाँ। लो, वाह, के करया करे अंग्रेजी में? हाँ, चीयर्स। हाँ। तो पुनीत, आप नहीं लेते? ना साहब, मैं नहीं। यो कोनी पिया रे। यो छोरा शर्म भी करे है मेरी। हाँ, पर अपनी खातर न्यू आगे पीछे रह भाज्या। एक काम कह दिया ना। बाकी तंग तो नहीं करेगी, देखता हूँ। अरे क्या भाई साहब, किसी बात करने लाग रहे हो? इस तरह ने किन्ने कोनी हो। मैं तो पेटी की पेटी पी जाऊं ना, अच्छा जी। तो भी कुछ कोनी हो। जब तक इंग्लिश के पांच सात पैग भीतर नहीं चले जाने। सरपंच साहब, अपने बस की बात नहीं इतना पीना। मैं तो कभी कभी ओकेजनली हफ्ते 10 दिन में एक बार यही पी लेता हूँ। मेरी पार बरसाओगी ना, इतने आप नाटक जान को। अच्छा। बदली कोनी होने दूं। मेरे को आज जिस दिन थारा आईएएस वाला प्रोग्राम आओगा ना, उस दिन सरपंच खुद चलेगा अपना वाली थार लेके। सरपंच साहब, वो अपने सरपंच साहब, मेरे को आईएएस का एग्जाम आने वाला है। अभी तो खैर इतना जल्दी नहीं है, अभी 6 महीने, उसकी भी तैयारी करनी होती है मुझे। एक बात बताऊं, आप गांव का चक्कर ने छोड़ दो, आप अपने पेपर की तैयारी बैठाओ ने, किस्ती के देना है, किस्ती लेना से, आप बस साइन मार दिया करो, चलो। अगला काम अपने आप का। ठीक। हाँ, लो, इसे बात पे हो जाए कि चलो, हो जाए। हाँ, हाँ, ले लो ये, साहब। ये लो साहब, अरे, चखना तो लो फिर आप लोग। हाँ। लो, सीधी खा लो आप। ऐसा है, हैं? बर्फ गेर रखी जमा न्यू फ्रिज में तै ल्याके ताजा। साहब ने फुल खर्चा कर रखा तो जनाब। और वो भी चल रही है अपना? ना, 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 वो नहीं। कौन लिया करो? साहब, वो नहीं लेते हैं। अरे वो गेरड़ा तो था मेरा बैरी भाई, उसने तो चाहे किम्मे दे दे, खाया जाता। साहब, ये साहब लेते हैं। हाँ बे, क्यों चिंता करो? चिंता वाली कोई बात नहीं सरपंच साहब। आप अनड़ दुखी ना हो, रोटी राटी बना। कहो तो एक रोटी वाली लगवा दी माड़े। नहीं साहब, देखो, अकेला मैं रहता हूँ यहाँ, लेडीज अलाउड नहीं। ओ साहब, इसी कोनी, एक बूढ़ी लुगाई साहब ने, एक our new कोनी, बढ़िया घर से। बेचारी क्यों परेशान होगी फिर वो? वो एकली से, वो बेचारी अपने भी घर रोटी पानी बना के आया करे, आपके ही बना के आया करे। और क्यों बनाओ, पार कौन बनाओ, मैं पुचा दिया करूँगा। चलो, देख बात सुन रहे? हाँ, सुनो साहब। यूं करिए तो साहब की रोटी सवेरे की, हाँ। और शाम की, और सवेरे ने राबड़ी लेके, हाँ। पहुंच जिए, नाश्ता करवाए के जी राबड़ी का। ठीक है। और तुम उसका दौड़िए कहते हैं, दूध ही कह दी, 2 किलो दूध बांध दिए सवेरे शाम का। 2 किलो की जगह 1 ही किलो कर दो। लेकिन कासू भाई, मेरे को लस्सी डेली देनी। हाँ, लस्सी पाओगे बढ़िया। लस्सी पहुंचा दियो भाई साहब। दही या लस्सी। ठीक है। साहब, आड़ै रहोगा, आईपीएस बनेगा, और दूध पीऊगा ना तो गच बनेगा, और नेकड़ू दूध मिलेगा, खेंच के लियो इसने। अच्छी बात करना रहता है। सरपंच साहब, बीड़ी ला दूं? चास ले, चास ले, चास ले। और? आप लिया करोगे बीड़ी? अक सिगरेट पियाऊं? नहीं, नहीं साहब, मैं प्या दे, प्या दे। कोनी पिया करो आप? नहीं साहब, मैं तो बस ये एक आध बार इस एक बार। हाँ साहब। गाम में और भी कोई आया था क्या अपना आदमी, आपने किमे कहना? नहीं, मैंने गांव का एक रूट तो लगाया था। पर कुछ एक तो मुझे ऐसा लगा कि भाई माहौल थोड़ा खराब है, कुछ आपके पक्ष में बहुत ज्यादा लोग हैं। पक्ष में? हाँ। मेरे भी पक्ष ही है ना वह, वो सागी मेरा एक कुणबा है। अच्छा। हर किमे नाले सै, यो म्हारा में तो बड़ा है, पर करूँ के, मुश्किल या हो रही है। न्यू कहा करें, इन्ने पड़ूं तो कुआ और इन्ने पड़ूं घेरा। घेरा। दोनों बड़मर सै मेरी ना। अच्छा, काम भी करवा दिए, काम भी कोई नहीं, आप अपना प्रॉपरली काम करते जाओ, बाकी मैं संभाल लूंगा।